नाज़रीन गिरामी अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। सीधी बात के ताज़ा तरीन प्राइम टाइम में आप लोगों का इस्तकबाल है। नाज़रीन गिरामी, मैं अंसार अज़ीज़ नदवी इस वक्त आप लोगों के सामने कुछ अहम तरीन ख़बरें, कुछ वायरल वीडियोस और कुछ तनकीदी तज़्ज़िये लेकर के हाज़िर हुआ हूँ। नाज़रीन गिरामी, तमहीदी तफसीलात में जाने से पहले आप लोगों से दरख्वास्त है कि जिन अहबाब ने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है कर ले, हमारे इन वीडियोस को 200 तक पहुंचाने में हमारी मदद करें। नाज़रीन गिरामी, क्या अब ईद के मौके पर परेशान करने का ऐसा भी तरीक़ा इख्तियार किया जाएगा कि कॉलोनी के बाहर बाड़ लगा दिया जाए ताकि बकरा, बकरी, मुर्गा, मुर्गी कुछ भी अंदर न जाए। खाकी पहने हुए कांस्टेबल का एक वीडियो इस वक्त जो है वायरल हो रहा है मुरादाबाद से, और इसमें ये बड़े ज़ोरों शोरों से धमकियां देते हुए या लोगों को वार्निंग करते हुए नज़र आ रहे हैं कि ये कॉलोनी लोगों के रहने के लिए है, जानवरों के लिए नहीं बनाई गई है। करें कि कोई बकरा, बकरी, मुर्गा, मुर्गी कुछ भी ना लाए। अब आप अंदाज़ा लगाएं कि जाहिर सी बात है कि अब ये त्यौहार को रोकने का मौका, उनको पता चल गया होगा कि अब मुसलमान बकरे वगैरह की कुर्बानी देते हैं, घर के सामने बांधा जाता है। उससे रोकने के लिए ये एक नया तरीक़ा इख्तियार किया गया है, जो वीडियो कल से वायरल हो रही है। और पुलिस कांस्टेबल की इस वार्निंग को कहें या फिर धमकी को लेकर के अलग अलग तरह के तफसीरें सोशल मीडिया में पढ़ने को मिल रहे हैं। आप भी इसको देख करके अंदाजा लगा सकते हैं कि ये किस जहनियत के तहत काम हो रहा है। चालान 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 करते हुए वीडियो भेज रहा हूँ, बहुत टाइट करके कर दिया। ठीक है तो वीडियो बन गया। कोई अंदर न चला जाए, कोई जानवर अंदर नहीं जाएगा। ये आदेश है प्रशासन के। एकता विहार कॉलोनी में कोई भी जानवर, बकरा, बकरी, मुर्गा, भैंसा कोई नहीं जाएगा। अगर जो चला गया उसके विरुद्ध कानूनी कार्रवाई की जाएगी। ये एक लोगों के रहने की कॉलोनी है, बकरे के लिए थोड़ी है। बकरे की जो व्यवस्था है हमने आ जाओ, ठीक है। और पूरे दिन रहेगी पुलिस आज, कोई बकरा नहीं जाएगा अंदर, ठीक है। नाज़रीन गिरामी, देहरादून में आज बीजेपी की जानिब से मेरा बूथ सबसे मजबूत वाला प्रोग्राम चल रहा था। ये इलेक्शन के पहले मुख्तलिफ मीटिंगें होती हैं मजबूत करने के लिए। वहाँ से एक वीडियो आई कि खुद बीजेपी के कारकुनान अपने प्रोग्राम के दौरान एक और कारकुन पर जो है लात घुसे मारते हुए नजर आ रहे हैं, और एक खातून उसको बचाते हुए इस भीड़ से निकाल करके ले जा रही है। जाहिर सी बात है कि कुछ अनबन हुई होगी, कोई मुश्किल सवाल पूछ लिया होगा, इसलिए कि जब मुश्किल सवाल का जवाब नहीं होता तभी जो है लात घुसे मारने पर मजबूर होते हैं लोग, जब उनके पास उसका कोई जवाब नहीं होता। ये कहते हुए इस वीडियो को शेयर किया जा रहा है कि बीजेपी की बर्बादी के दिन शुरू हो गए हैं। अब खुद बीजेपी कारकुनान में किस तरह से जो है इख्तिलाफ पैदा हुआ और जवाब ना मिलने पर जो है कारकुनान को मारा जा रहा है, ये कहते हुए इस वीडियो को सोशल मीडिया में शेयर करते हुए बीजेपी पार्टी पर तनकीद करने की कोशिशें हो रही हैं। नाज़रीन गिरामी, दिल्ली का मेट्रो जहां बहुत सारी सहूलियात फराहम करता है, वहीं पर बाज़ वाक़यात को लेकर या बाज़ ऐसी जो है फहश वीडियोस जो वायरल होती है उसकी वजह से बदनाम है दिल्ली का मेट्रो। और आप जानते हैं, जाहिर सी बात है कि उस तरह की जब खबरें आती हैं कि बिलखुसूस नौजवान तबका जो है मेट्रो रेल में समाजी और आम भीड़ भाड़ वाले इलाके में भी अपनी प्राइवेसी वाली चीज़ें शेयर करना शुरू कर देते हैं, जिसकी वजह से वहाँ मौजूद जो उम्रदराज तबका होता है या मिडिल एज तबका होता है वो नाराज़ हो जाता है। ऐसा ही एक जोड़ा मेट्रो ट्रेन में आज फिर से फहश काम करता हुआ नज़र आ रहा था। जाहिर सी बात है कि आप जो चीज़ बंद कमरे में करना है वो आम भीड़ भाड़ वाले इलाके में करेंगे तो ये भारतीय समाज है, ये सकाफत और मुख्तलिफ नौ ज़बान वाला अपनी एक तहजीब और पहचान रखता है। जाहिर सी बात है कि जानवर की तरह अगर आप जंगलों में जानवर भी शायद प्राइवेसी इख्तियार करते हैं,
لیکن آج کل کا کچھ نوجوان طبقہ جو سرفرا ہے یا پھر جن کی تربیت ٹھیک سے نہیں ہوئی یا پھر ان کو پتہ ہی نہیں کہ معاشرہ اور سماج کیا ہوتا ہے اور ایک عزت والا معاشرہ اور سماج کیا ہوتا ہے، ایسی صورتحال میں وہ اپنی تمام تر عزت کی دھجیاں اڑاتے ہوئے، اپنی عزت نفس کا خیال نہ کرتے ہوئے بلکہ دوسروں کا بھی خیال نہ کرتے ہوئے اس طرح کے میٹرو ٹرینوں میں یا پھر کبھی کھلے پارک میں یا کبھی بھیڑ بھاڑ والے علاقے میں یا پھر کبھی بازاروں میں اس طرح فحش کام کرتے ہوئے دیکھے جاتے ہیں۔ تو بعض سنجیدہ لوگ ان کی ویڈیو بنا کر کے وائرل کرتے ہیں، تو بعض لوگوں کو یہ غلط کرتوت جب پسند نہیں پڑتے تو وہ مارے غصے کے ان کو ڈانٹنا ڈپٹنا کر دیتی ہیں۔ ایسے میں جو ہے ٹرین میں سفر کرنے والی عمر دراز خواتین ان دو جوڑے کو جب روکا اور کہا کہ آپ فحش کام کر رہے ہیں تو دیکھیں کہ الٹا یہ جو سرفرا عاشق جوڑا ہے وہ انہی آنٹیوں کو جو ہے دھمکا رہا ہے، بول رہا ہے کہ آپ اپنے کام سے کام رکھیں۔ یہ ہے بھارت کا آج کا وہ نوجوان طبقہ جو سرفرا ہے، جس کی تربیت نہیں ہوئی یا پھر جو ہے اعلیٰ تعلیم کے نام پر جو ہے خود کو گمراہ کر رہا ہے یا خود غلط فہمی کا شکار ہو چکا ہے۔ آپ اس کو ویڈیو کو تھوڑا سا سنیں، اس لیے کہ پورا سنا نہیں سکتے، اس میں دھمکیاں وغیرہ وہ دی جا رہی ہیں، آپ اس کو سنیں۔ شرم بھی ہونی چاہیے۔ ناظرین گرامی، یو پی کے بلند شہر سے آج ایک ویڈیو آئی۔ ظاہر سی بات ہے کہ یو پی کی پولیس کا نام لیتے ہی کچھ الگ ہی طرح کی تصویریں سامنے آتی ہیں۔ ادھر کچھ سالوں سے جو شبیہ یو پی کی یا دلی کی پولیس نے بنائی ہے، لیکن کبھی کبھی کچھ اچھی تصاویر بھی نکل کر کے سامنے آتی ہیں۔ آج یو پی کے بلند شہر میں نور جہاں، جس کی عمر 70 سال ہے، وہ جو ہے غریب اور اس قدر پسماندہ کہ گزشتہ کئی سالوں سے بلکہ اس نے بجلی دیکھا ہی نہیں اور اندھیرے میں رہتی تھی اور بجلی کا کنیکشن نہیں تھا۔ جب پولیس ڈپارٹمنٹ کو اس بات کا پتہ چلا تو وہاں کی لوکل پولیس نے نور جہاں کے گھر میں روشنی پھیلانے کا فیصلہ کیا اور پھر اس کے بعد انہوں نے جو ہے اس کے گھر میں لائٹ بھی جلائی اور اس کے لیے ایک گرمی سے بچنے کے لیے پنکھا بھی لا دیا۔ اس موقع پر نور جہاں کے چہرے پر جو خوشی تھی اور پولیس افسران جس طرح اس کی خوشی اور مسرت میں شامل ہو رہے تھے، وہ ویڈیو آج قابل سراہنا اور مختلف تبصروں کے ساتھ شیئر کی جا رہی ہے۔ امید ہے کہ ضرور آپ کے چہرے پر بھی مسکراہٹ بھی آئے گی اور غریبی اور غربت کا احساس بھی پیدا ہوگا۔ آپ اس کو دیکھیں۔ اما بس آنے والی ہے لائٹ، ادھر دیکھو، بلب کی طرف لائٹ آنے والی ہے آپ کی۔ ہاں مومی آ گئی آ گئی نا، اب سو ہوگی روشنی تمہارے گھر میں اجالا۔ بھائی پنکھا بھی چلانا ایک بار۔ پنکھا بھی چلاؤ۔ آ گیا اما، دیکھو وہ دیکھو، یہ آؤ ادھر ہی، چاہو اس کے پاس ہی، یہ آ گیا۔ بڑھیا، اب بڑھیا لگا اب گرمی تو نہیں لگے گی، اب بڑھیا نیند آئے گی۔ چلو ایک فوٹو لینا یہاں پہ بلب۔ آئیے ناظرین گرامی آگے بڑھتے ہیں اور ایک تصویر بلکہ ایک ویڈیو میں پھر آپ لوگوں کے سامنے رکھنا چاہتا ہوں۔ آپ کو معلوم ہونا چاہیے کہ حج کے موقع پر سعودی حکومت تمام ملکوں سے اہم ترین شخصیات کو، جنہوں نے سماجی زندگی میں، تعلیمی زندگی میں یا مختلف شعبوں میں جنہوں نے کام کیا، نام کیا، ان کو جو ہے سرکاری اعزاز کے ساتھ بلاتی ہے اور حج کرنے کا موقع دیتی ہے اور اپنا میزبان اور مہمان بناتی ہے۔ ایسی ایک شخصیت کی آج ویڈیو وائرل ہو رہی ہے اور وہ ہے ایک کنیسہ یعنی چرچ کا سابق پادری جو مسلمان ہوئے، اور ان کے مسلمان ہونے کی کہانی بھی عجیب ہے کہ انہوں نے خود اس ویڈیو میں بتایا ہے، چونکہ ویڈیو دوسرے چینل کی ہے، میں اس کا ترجمہ آپ کے سامنے مختصر پیش کر دیتا ہوں کہ انہوں نے کہا کہ جو ہے وہ بیٹھے ہوئے 3 سے 4 مرتبہ انہوں نے خواب میں دیکھا کہ ان کو کہا جا رہا ہے کہ تم سفید لباس پہنو۔ بار بار سفید لباس پہننے کی پہلی مرتبہ جو ہوا تو اس طرح سفید لباس پہننے کی بات ہوئی اور عام لہجے میں ہوئی۔
दूसरे दिन जो है कुछ लहजा बदला, तीसरी मरतबा जब आया तो और कुछ लहजा बदला, फिर जब लहजा आया तो बड़ा सख्त था, कहा जा रहा था कि सफ़ेद लिबास पहन। फिर मैंने अपने कनीसा में आने वाले लोगों को इस बात का इजहार किया, उनसे कहा कि इसका मतलब यह है कि मुझे मुसलमान बनने की जानिब, इस्लाम कबूल करने की जानिब इशारा कर रहा है। तो न सिर्फ ये मुसलमान हुए, लोगों ने जो है जो उसके कनीसा में उसकी बात सुनने के लिए आते थे वो राजी हुए, बल्कि वो चले गए उस मरतबा इसकी बात सुन करके और उन्होंने कलिमे शहादत पढ़ भी लिया। लेकिन दूसरी दफ़ा आए तो जितने भी कनीसा में मौजूद थे सब के सब कलिमा पढ़ लिए। और ये वही मंजर है कलिमा पढ़ाने का। ये वीडियो जो वायरल हुई थी, मैं चाहता हूँ कि थोड़ा आपको देखें। इस वक्त जो है ये हाजी इस वक्त यहाँ सऊदी के जो है सरकारी दावत पर पहुँचे हुए हज करने के लिए। इस मौके पर अलग अलग कहानियाँ उनकी निकल करके सामने आ रही है, आप इसको यहाँ पर देख सकते हैं, उसकी तफसीलात मैंने रखी हैं। You will repeat after me. Sizopinda wonga kshoy. Ganislama. I will speak in Arabic. Uzokhuluma ngolimi lakwababa wenu babhlaba ihlangano. And then I will translate in English. Uzophinde akubuyisele esiNgisini. And you will translate it in Zulu. Mina ngisezokudlulisela mina ngolimi lwesiZulu. Everybody repeat after me. Ashhadu. Ashhadu. Allah. Allah. Ilaha. Illallah. Wa ashhadu. Anna. Muhammadan. Rasulullah. I bear witness. There's none worthy of worship. Except Allah. And Muhammad is his final messenger. Allahu Akbar. नाज़रीन गिरामी, दुनिया भर से तशरीफ़ लाने वाले 25 लाख फर्जंदान तौहीद हज अदा कर रहे हैं। हज के दूसरे दिन दुनिया भर से आज़मीन लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक की सदाएं बुलंद करते हज के रुकन आज़म वक़ूफ़ अरफा के लिए नमाज फ़ज्र की अदायगी के बाद मैदान अरफात में जमा हो चुके हैं। यहाँ शेख डॉक्टर यूसुफ बिन मोहम्मद ने मस्जिद निमरा में खुतबे हज पेश किया है, जिसका तर्जुमा उर्दू समेत दुनिया की मुतअद्दिद ज़बानों में बराह रास्त नश्र किया गया। खुतबे हज देते हुए शेख डॉक्टर यूसुफ बिन मोहम्मद का कहना था कि ऐ ईमान वालों, दुनिया और आखिरत के मामलात में अल्लाह के हुक्म को पूरा करो। अल्लाह ताला ने तफरीक़ा डालने से मना किया है। तौहीद की दावत तमाम नबियों में मुश्तरक रही। अल्लाह एक है, उसके सिवा कोई इबादत के लायक नहीं। अल्लाह के सिवा तमाम चीज़ों को ख़त्म हो जाना है। शेख यूसुफ बिन मोहम्मद का कहना था कि नमाज अदा की जाए, ज़कात दी जाए, गरीबों की मदद का हुक्म दिया गया। हज भी अरकान इस्लाम में से एक रुकन है। अल्लाह की इबादत ऐसे करो कि वो तुम्हें देख रहा है। किसी अरबी को अजमी पर और अजमी को अरबी पर फजीलत हासिल नहीं। जिस तरह इस महीने की हुर्मत है, उसी तरह जान माल की हुर्मत है। दिन रात का आना जाना अल्लाह ताला की निशानियां हैं। अल्लाह की रस्सी को मजबूती से थाम लो। अल्लाह की हुदूद की हिफाजत का मतलब है कि हम सिर्फ अल्लाह की इबादत करें। हर नबी ने यही दावत दी कि एक अल्लाह की इबादत करो। नमाज, रोज़ा, ज़कात और हज का हुक्म अल्लाह ने दिया है। इस तरह जो है मुख्तलिफ मौज़ूआत पर गुफ्तगू करते हुए सबसे अहम तरीन चीज़ जो इस खुतबे में देखी गई है वो आलम के तमाम दुनिया के मुसलमानों को मुत्तहिद होने की दावत दी गई है। नाज़रीन, मगरिबी बंगाल की वज़ीर आला ममता बनर्जी आज ख़राब मौसम की वजह से हादसे का शिकार होते होते बची हैं। जी हाँ, मंगल के रोज़ जलपाईगुड़ी से लौटते वक्त ममता बनर्जी का हेलीकॉप्टर आंधी और बारिश के जद में आ गया। वज़ीर आला मंगल की दोपहर जलपाईगुड़ी की क्रांति से बागडोगरा के लिए रवाना हुई थी। उसी वक्त तेज बारिश शुरू हुई। पायलट ने फौरन हेलीकॉप्टर को साफ आसमान की तरफ मोड़ दिया और फिर कुछ ही देर में उनके हेलीकॉप्टर की सेवक एयरबेस पर इमरजेंसी लैंडिंग कराई गई। बताया जाता है कि हेलीकॉप्टर में सवार सभी अफराद महफूज है। इधर नाज़रीन गिरामी, सुप्रीम कोर्ट में एक अर्जी दायर की गई है जिसमें मुतालबा किया गया है कि सुप्रीम कोर्ट या हाई कोर्ट के एक रिटायर्ड जज की सरबराही में ये कमेटी से तहकीकात कराई जाए, जिसमें तकरीबन 2 माह कबल गैंगस्टर कहे जाने वाले लीडर अतीक अहमद और उसके भाई अशरफ अहमद की पुलिस हिरासत में हलाकत की तहकीकात की जाए।
عتیق کی بہن عائشہ نوری کی جانب سے دائر عرضی میں سپریم کورٹ سے عتیق کے بیٹے اسد کے انکاؤنٹر کی تحقیقات کا بھی مطالبہ کیا گیا ہے۔ عائشہ نے عرضی میں اپنے دو بھائیوں عتیق اور اشرف کے قتل کے لیے اتر پردیش حکومت اور مرکز کو ذمہ دار ٹھہرایا۔ انہوں نے الزامات میں یہ بھی کہا کہ ریاست کے پولیس افسران کو یو پی حکومت سے مکمل تعاون مل رہا ہے۔ اس کے ساتھ ہی عائشہ نے اپنے عرضی کے ذریعے اپنے خاندان کے افراد کو مبینہ انکاؤنٹر سے تحفظ فراہم کرنے کا بھی مطالبہ کیا ہے، یعنی کہ عتیق کی بہن اس وقت سپریم کورٹ پہنچ چکی ہیں، جس طرح سے جو عتیق کو قتل کیا گیا تھا آپ لوگ جانتے ہیں۔ ادھر اتر پردیش میں کئی ہندو مندروں کے ذریعے بھکتوں کے لیے ڈریس کوڈ نافذ کیے جانے کا معاملہ سامنے آ چکا ہے۔ اب پریاگراج کے دگمبر جین مندروں نے بھی اسی طرح کا اصول اختیار کرتے ہوئے خواتین کے لیے ڈریس کوڈ نافذ کر دیا ہے۔ نوٹس بورڈ لگا کر کہا گیا کہ صرف مہذب کپڑے پہن کر آنے والوں کو ہی داخلے کی اجازت دی جائے گی۔ پریاگراج کے سکل جین سماج نے زیرو روڈ واقع شری دگمبر جین پنچایتی مندر اور انداوا میں رشب دیوتپو ستھلی کے علاوہ کٹرا اور بینی لنج علاقوں کے مندروں میں عقیدت مندوں کو جینز، ہاف پینٹ، فراک، کٹے پھٹے کپڑوں کے ساتھ ساتھ بھڑکیلے یا عریاں لباس پہننے پر پابندی لگا دی ہے۔ ناظرین گرامی، مجھے یہاں پر اجازت ہے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ بچ پاتا ہے کوئی صحافی کی نگاہوں سے، ملاتا ہے یہ لوگوں کو محبت کی پناہوں سے، کرم اور درد مندی کا ہے ایک سنسار، سیدھی بات عظیمت جرأت و ہمت کا ہے اظہار، سیدھی بات عظیمت جرأت و ہمت کا ہے اظہار، سیدھی بات۔ یہ چینل حق نگر بن کر کچل دیتا ہے فتنوں کو۔